مغربی بنگال کے جلپائی گڑی میں درگا پوجا کے دوران حادثہ۔ مال ندی میں مورتیوں کو آبرد کیے جانے کے دوران اچانک سیلاب میں کم سے کم 7 افراد کے ڈوب جانے سے موت، کئی لوگ لاپتہ۔ حادثے پر وزیر اعظم نریندر مودی نے کیا افسوس کا اظہار۔ وزیر خارجہ ڈاکٹر ایس جے شنکر آج نیوزی لینڈ کے دورے پر وزیر اعظم جیسنڈا آرڈن کے ساتھ آزادی کا امرت مہوتسو منانے کے لیے انڈیا ایٹ 75 ڈاک ٹکٹ کریں گے جاری۔ ڈاکٹر جے شنکر کتاب مودی ایٹ 20 ڈریمز میٹ ڈیلیوری کا بھی کریں گے اجرا۔ شمالی کوریا نے بحیرہ جاپان کی طرف داغے 2 بیلسٹک میزائل۔ اقوام متحدہ سلامتی کونسل میں پیانگ یانگ میزائل حملے پر ہوئی بحث۔ شمالی کوریا نے کی اقوام متحدہ سلامتی کونسل اجلاس کی مذمت۔ امریکہ نے شمالی کوریا پر سنگین خطرہ پیدا کرنے کا لگایا الزام۔ اوپیک اور اس کے اتحادیوں نے تیل کی پیداوار میں زبردست کٹوتی کرنے پر کیا اتفاق۔ نومبر سے تیل کی پیداوار میں 20 لاکھ بیرل یومیہ کی جائے گی کٹوتی۔ امریکہ نے برہمی کا کیا اظہار۔ سعودی عرب نے شرح سود میں اضافے کے پیش نظر کٹوتی کو بتایا ضروری۔ بھارت اور جنوبی افریقہ کے درمیان لکھنؤ میں پہلا ون ڈے میچ آج۔ اوپنر شکھر دھون ٹیم انڈیا کی قیادت کے لیے تیار۔ گجرات میں جاری نیشنل گیمز میں سروسز تمغوں کی دوڑ میں پہلی پوزیشن برقرار۔ آج تیر اندازی، تیراکی اور گولف سمیت کئی مقابلوں میں تمغے ہوں گے داؤ پر۔ آداب ناظرین، خبرنامے میں آپ کا استقبال ہے۔ میں ہوں سائمہ خان۔ اب خبریں تفصیل سے۔ جہاں شمالی مغربی بنگال کے جلپائی گڑی ضلع میں وجے دشمی کے دن دیوی درگا کی مورتی کو نظریاب کرنے کے دوران ایک بڑا حادثہ ہو گیا۔ مال ندی میں دیوی درگا کی مورتی کو نظریاب کرنے کے دوران اچانک آئے سیلاب میں کم سے کم 7 افراد کے ڈوبنے سے موت ہو گئی ہے، جبکہ کئی دیگر لاپتہ ہیں۔ یہ واقعہ بدھ کی شام اس وقت پیش آیا کہ جب تقریب میں شامل ہونے کے لیے سینکڑوں کی تعداد میں لوگ مال ندی کے کنارے جمع ہو گئے۔ خبروں کے مطابق اچانک آئے سیلاب میں کئی افراد بہہ گئے اور اب تک 7 لاشیں نکالی جا چکی ہیں۔ این ڈی آر ایف، ایس ڈی آر ایف، پولیس اور مقامی انتظامیہ بچاؤ کے کام میں مصروف ہے۔ جلپائی گڑی حادثے پر وزیر اعظم نریندر مودی نے افسوس کا اظہار کیا ہے۔ وزیر اعظم کے دفتر نے ٹویٹ کیا کہ مغربی بنگال کے جلپائی گڑی میں درگا پوجا اتسو کے دوران ہوئے حادثے سے غمزدہ ہوں۔ اپنوں کو کھونے والوں کے تئیں تعزیت۔ اور نیوزی لینڈ دورے پر وزیر خارجہ ڈاکٹر ایس جے شنکر آج وزیر اعظم جیسنڈا آرڈن کے ساتھ ایک پروگرام میں حصہ لیں گے۔ اس میں بھارتی برادری کے ذریعے وزیر خارجہ ڈاکٹر ایس جے شنکر کو غیر معمولی حصولیابیوں اور تعاون کے لیے سرفراز کیا جائے گا۔ دونوں لیڈر آزادی کا امرت مہوتسو کے سلسلے میں ایک ڈاک ٹکٹ انڈیا ایٹ 75 جاری کریں گے۔ وزیر خارجہ مودی ایٹ 20 ڈریمز میٹ ڈیلیوری نامی کتاب کا بھی اجرا کریں گے۔ اس موقع پر ایک کتاب ہارٹ فیلٹ دی لیگیسی آف فیتھ کی بھی رونمائی کی جائے گی، جس میں سکھ برادری کے ساتھ وزیر اعظم کے خصوصی روابط کو ظاہر کیا گیا ہے۔ اس سے قبل وزیر خارجہ نے کل نیوزی لینڈ کی رکن پارلیمنٹ پرینکا رادھا کرشنن سے ملاقات کی۔ انہوں نے نیوزی لینڈ کی اہم ہستیوں کے ساتھ بھی بات چیت کی۔ ڈاکٹر ایس جے شنکر نے کہا کہ وہ بھارت نیوزی لینڈ روابط کو آگے بڑھانے کے لیے پرعزم ہے۔ وزیر خارجہ ڈاکٹر ایس جے شنکر نیوزی لینڈ اور آسٹریلیا کے ایک ہفتے کے دورے پر ہیں۔ ڈاکٹر ایس جے شنکر کا نیوزی لینڈ کا یہ پہلا دورہ ہے۔ سفر کے دوسرے مرحلے میں وزیر خارجہ آسٹریلیا کے کینبرا اور سڈنی جائیں گے۔ بھارت امریکہ اسٹریٹجک کلین انرجی پارٹنرشپ کے وزارتی مذاکرات جمعے کو امریکہ میں ہوں گے۔ پیٹرولیم اور قدرتی گیس کی وزارت نے کہا کہ دونوں ممالک کے درمیان بات چیت 6 سے 11 اکتوبر تک جاری رہے گی۔ پیٹرولیم اور قدرتی گیس اور ہاؤسنگ اور شہری امور کے وزیر ہردیپ سنگھ پوری اس مدت کے دوران عہدیداروں اور تجارتی وفد کی قیادت کریں گے۔ ہردیپ سنگھ پوری 7 اکتوبر کو واشنگٹن ڈی سی میں امریکی وزیر توانائی
जेनिफर ग्रैनहोम के साथ USISCEP की शरीक सदारत भी करेंगे। क्वालिटी काउंसिल ऑफ इंडिया आज नई दिल्ली के अंबेडकर इंटरनेशनल सेंटर में अपना सिल्वर जुबली मनाएगा। नई दिल्ली में वाक़ अंबेडकर इंटरनेशनल सेंटर में खुसूसी प्रोग्राम का इनेकाद किया जाएगा, जिसमें कॉमर्स व सनत के मरकजी वजीर पीयूष गोयल मेहमान खुसूसी होंगे। कॉमर्स व सनत के साबिक वजीर सुरेश प्रभु, भारत के G20 शेरपा अमिताभ कांत की भी तकरीब में हिस्सा लेंगे। इस प्रोग्राम में मेक इन इंडिया के लिए मयार का माहौलियाती निज़ाम और पैनल डिस्कशन और 2047 के लिए भारत की तरक्की के विजन और भारत में भारत दौरा पहल पर भी बातचीत होगी। केरल में सड़क हादसे में 9 अफराद की मौत हो गई है। यह हादसा पलक्कड़ जिले के वडक्कम शेरी में आधी रात को पेश आया। स्कूली बच्चों को ले जाने वाली सयाहों की बस केरला स्टेट रोड ट्रांसपोर्ट कॉरपोरेशन की बस से टकरा गई। इत्तला के मुताबिक हादसे में जाँ बहक होने वालों में स्कूल के बच्चे भी शामिल हैं। बस में 37 तलबा, 5 असातिज़ा और बस के अमले के 2 अफराद सवार थे। 38 जख्मियों को थ्रीसूर मेडिकल स्कूल अस्पताल में दाखिल कराया गया है। इसमें से 4 की हालत तशवीशनाक है और कुछ जख्मियों को लातूर के अस्पताल ले जाया गया है। और हादसे का शिकार होने वाली बस बच्चों को लेकर तमिलनाडु के सयाहती मकाम उडुक्की जा रही थी। आगे बढ़ते हैं, जहां मुल्क के कई हिस्सों में तेज बारिश का सिलसिला जारी है। महकमे मौसमियात ने आज भी कई हिस्सों में बारिश होने का इम्कान जाहिर किया है। महकमे मौसमियात के मुताबिक राजधानी दिल्ली में आज बादल छाए रहने के साथ साथ हल्की बारिश का इम्कान है, जिससे कम से कम दर्जे हरारत 24 और ज़्यादा से ज़्यादा 32 डिग्री सेल्सियस के आसपास रहने का इम्कान है। वहीं उत्तर प्रदेश और उत्तराखंड में तेज बारिश जारी रहेगी। उत्तर प्रदेश और उत्तराखंड में ऑरेंज अलर्ट जारी किया गया है। वहीं आइंदा 2 से 3 दिन के दौरान उड़ीसा, साहिली आंध्र प्रदेश, छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश में भी तेज बारिश का इम्कान जाहिर किया गया है। महकमे मौसमियात के मुताबिक तेलंगाना, पुडुचेरी, आंध्र प्रदेश, तमिलनाडु, केरल और सिक्किम में येलो अलर्ट जारी किया गया है। भारत दुनिया में चीनी पैदा करने वाला सबसे बड़ा और चीनी बरामद करने वाला दूसरा सबसे बड़ा मुल्क बन गया है। सीजन 2021-22 में मुल्क में 5,000 लाख मीट्रिक टन से ज़्यादा गन्ने की रिकॉर्ड पैदावार हुई। इसमें से 35 लाख मीट्रिक टन चीनी एथनॉल की पैदावार के लिए तैयार की गई और शुगर मिलों ने 359 लाख मीट्रिक टन चीनी तैयार की। उमूर सारिफीन, खुराक और अवामी तकसीम की वजारत ने कहा कि ये सीज़न भारतीय चीनी के शोबे के लिए एक तब्दीली का मौसम साबित हुआ है। इस सीज़न में 109 लाख मीट्रिक टन से ज़ायद चीनी की रिकॉर्ड बरामद की गई है। वजारत ने कहा है कि मुआविन बैनुल-अक़वामी कीमतों और मरकज़ी हुकूमत की पॉलिसी के साथ भारतीय चीनी की सनत ने ये कारनामा अंजाम दिया है। इसकी वजह से तकरीबन 40,000 करोड़ रुपए का ज़र्रे मुबादला हासिल हुआ है। मुल्क में कोयले की पैदावार में मुसलसल इजाफा हो रहा है। सितंबर के अदद-ओ-शुमार के मुताबिक 25 कोयला कानों में पैदावार 100% से ज़्यादा रही है, जिसकी वजह से सितंबर के महीने में कोयले की पैदावार 12% इजाफे से 57.93 मिलियन टन तक पहुँच गई है। इससे मुख्तलिफ इलाकों में बिजली सप्लाई की बेहतर सहूलत मिल सकेगी। इसके अलावा कोयला पैदा करने वाली कंपनियों ने पहले ही साल 2030 तक कोयले से बिजली पैदा करने की सलाहियत को 25% तक बढ़ाने के हदफ को हासिल करने के लिए रफ्तार तेज कर दी है। कोयले की वजारत के आर्जी अदद-ओ-शुमार के मुताबिक मुल्क में कोयले की कुल पैदावार सितंबर 2021 का 51.72 है। ये सितंबर 2022 के दौरान 12% के मुकाबले में 12.01% बढ़कर 57.93 मिलियन टन हो गई है। और सबसे ज़्यादा पैदावार कोयला इंडिया लिमिटेड ने 45.67 मीट्रिक टन की है। इसके बाद SCCL ने 4.93 मीट्रिक टन और दीगर कानों ने 7.33 मीट्रिक टन पैदा की है। इसरो ने कहा है कि वो इस माह के तीसरे या चौथे हफ्ते में वन वेब के 36 सैटेलाइट लॉन्च करेगा। सैटेलाइट को इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन इसरो के हैवी लिफ्ट रॉकेट LVM-3 से लॉन्च किया जाएगा।
दिलचस्प बात यह है कि GSLV 3M का पहला कमर्शियल लॉन्च होगा। ये छोटे और मामूली किसानों को अक्सर आबपाशी के हवाले से बड़े चैलेंजों का सामना करना पड़ता है। मॉनसून वक्त पर आ जाए तो किसान खुश, और ना आने पर किसानों को आबपाशी कंपनियों का मुंह देखना पड़ता है। ऐसे में किसानों का सहारा बनकर आया है एग्री रेन एग्रो इंडस्ट्रीज इंडिया। ये एक आबपाशी कंपनी है जो किसानों को जदीद, मौसर और मसावी आबपाशी फराहम करने के साथ उन्हें बाख्तियार भी बना रही है। इसके लिए एग्री रेन को नेशनल स्टार्टअप अवार्ड भी मिला है। आइए देखते हैं हमारी ये रिपोर्ट। ज़राअत के लिए बरवक्त और मुनासिब आबपाशी बहुत ज़रूरी है। अब भी बहुत से छोटे किसान हैं जिन्हें आबपाशी के मुनासिब ज़राई ना होने की वजह से मुनासिब वक्त पर अपनी फसलों को सैराब करने के लिए काफ़ी जद्दोजहद करनी पड़ती है। लेकिन एक स्टार्टअप भी है जो छोटे किसानों को मौसर और मसावी आबपाशी की सहूलियात फराहम करके उन्हें बाइख्तियार बना रहा है। एग्री रेन एक मोबाइल इरिगेशन सिस्टम है जो पे पर यूज मॉडल पे फंक्शन होता है। पानी को डिलीवर करने के लिए कुछ टेक्नोलॉजी का उपयोग करना पड़ता है। एग्री रेन का मॉडल ये है कि फार्मर्स को ये चिंता करने की जरूरत नहीं होगी पैसों का, या ये किस तरह से यूज करना, किस तरह से मेंटेन करना, किस तरह से ऑपरेट करने की वो चिंता से दूर कर देती है। ये स्टार्टअप के तरबियत याफ्ता ऑपरेटर्स मुकम्मल तौर पर मरबूत और मोबाइल टेक्नोलॉजी का इस्तेमाल करते हैं ताकि परेशानी से पाक फी सर्विस तनख्वाह और ऑन डिमांड आबपाशी फराहम की जा सके। ऐप के जरिए किसानों को जोग्राफियाई, फसलों का डेटा, मौसम की पेशन गोई और पिछले सालों की मौसम की मालूमात मिलती है ताकि हर किसान अपनी आबपाशी का शेड्यूल बना सके। हमारा मिशनरी है जो होज रील के नाम पे जाता है, वो मोबाइल इरिगेशन सिस्टम है। वो ट्रैक्टर के पीछे पाइप से जब ट्रैक्टर आगे जाता है वो पाइप अनवाइंड होके पानी देता है। एक ऐप का इस्तेमाल करते हैं जिससे वो फार्मर के फील्ड जाके वहाँ पे कहाँ वो क्या क्रॉप उगा रहे हैं और उसका ड्यूरेशन क्या है, उसका क्रिटिकल स्टेजेस क्या है, जहाँ पे वो इरिगेशन का नीड है, वो सब वो ऐप में फीड कर देते हैं। हम लोग एस्टिमेट करे हैं कि 1 बिलियन लीटर्स ऑफ वाटर सेव करे हैं अभी तक, तो ये 2017 से। एग्री रेन देही नौजवानों को पानी के कारोबार की तरबियत देता है जो नाजुक मराहिल में दुरुस्त आबपाशी कर सकते हैं। स्टार्टअप की बुनियादी तवज्जो 7 फसलों पर है जिसमें कपास, गन्ना, मकई, सोयाबीन, मूंगफली, अनाज और बाजरा शामिल है। एग्री रेन अपने हदफ के मुताबिक किसानों को बेहतर पैदावार हासिल करने, पानी की बचत और उनकी आमदनी बढ़ाने में काफी हद तक कामयाब रही है। मेघना देव की रिपोर्ट, DD न्यूज उर्दू खबरें। और बैनुल-अक़वामी खबरों की बात करें तो तेल बरामद करने वाले मुमालिक की तंजीम ओपेक प्लस ने खाम तेल की पैदावार में 20 लाख बैरल यौमिया कटौती करने का फैसला किया है। इस इक़दाम को आलमी मईशत के लिए एक बड़ा धचका करार दिया जा रहा है। कोरोना वबा के बाद पहली बार कमी का फैसला वियना हेडक्वार्टर में होने वाले ओपेक मुमालिक के वुज़राए तवानाई के इजलास में किया गया है। कोविड वबा के बाद 2020 में तेल की पैदावार में ये सबसे बड़ी कटौती है। ओपेक प्लस ने एक बयान में कहा है कि यह फैसला आलमी इक़्तिसादी और खाम तेल की मार्केट के मंजरनामे में गैर यकीनी की सूरत हाल के पेश नज़र किया गया है। अमेरिकी सदर जो बाइडेन ने ओपेक के फैसले पर मायूसी का इजहार किया है। अमेरिकी कौमी सलामती के मुशीर जैक सिविलियन और आला इक़्तिसादी मुशीर ब्रेन डिच ने कहा है कि सदर ओपेक के फैसले से मायूस हैं। उन्होंने कहा है कि सप्लाई में कटौती से वो मुमालिक मुतासिर होंगे जो पहले ही ऊंची कीमतों से लड़ रहे हैं, जबकि आलमी मईशत पर भी यूक्रेन पर रूस के हमले के मनफी असरात हैं। ओपेक प्लस का ये फैसला नवंबर से नाफिज होगा। शुमाली कोरिया ने एक बार फिर से मुख्तसर फासले तक मार्क करने वाले 2 बैलिस्टिक मिसाइल जापान की जानिब दागे हैं। शुमाली कोरिया की जानिब से ये मिसाइल जनूबी कोरिया और अमेरिका की मुश्तरका मिसाइल
مشقوں اور شمالی کوریا کے حالیہ میزائل تجربات کے جواب میں خطے میں امریکی طیارہ بردار بحری جہاز کی واپسی کے بعد داغے گئے ہیں۔ شمالی کوریا کا تازہ ترین میزائل تجربہ 12 دنوں میں چھٹا تجربہ ہے۔ منگل کو شمالی کوریا نے 5 سالوں میں پہلی بار جاپان پر بیلسٹک میزائل داغا تھا۔ جنوبی کوریا کے جوائنٹ چیف آف اسٹاف اور جاپان کی حکومت نے شمالی کوریا کے میزائل تجربے کے بارے میں معلومات دی ہے، اور جاپان نے شمالی کوریا کے میزائل داغنے کی سخت الفاظ میں مذمت کی ہے۔ جاپان کے وزیر دفاع یاسوکا جوہیمدا نے شمالی کوریا کے قدم کو اشتعال انگیز قرار دیا ہے اور اسے بالکل ناقابل قبول بتایا ہے۔ مئی اس سے قبل 15 رکنی اقوام متحدہ سلامتی کونسل نے بھی شمالی کوریا کے ذریعے منگل کو جاپان پر بیلسٹک میزائل داغنے کے تعلق سے کل اہم میٹنگ کی۔ امریکہ نے چین اور روس پر الزام عائد کیا ہے کہ شمالی کوریا کے نیوکلیائی ہتھیاروں اور بیلسٹک میزائل پروگراموں پر لگام لگانے کے لیے اقوام متحدہ سلامتی کونسل کے ذریعے لگائی گئی پابندیوں سے پیونگ یانگ کی حفاظت اور اس کا دفاع کر رہے ہیں۔ خیال رہے کہ منگل کو شمالی کوریا کے میزائل داغے جانے کے بعد جاپان میں لوگوں کو محفوظ مقامات پر جانے کے لیے انتباہ جاری کیا گیا تھا۔ حالانکہ امریکہ اور اس کے اتحادیوں کے انتباہ کے باوجود کونسل کے آئندہ قدم کے تعلق سے کوئی فیصلہ نہیں ہو سکا۔ ہنگری کی راجدھانی بوڈاپیسٹ میں گزشتہ بدھ کو پارلیمنٹ کے سامنے کوسوت چوک پر طلبہ، اساتذہ اور ان کے والدین نے احتجاجی مظاہرہ کیا۔ یہ مظاہرہ برخاست کیے گئے ٹیچروں کی حمایت اور ان کی تنخواہ بڑھانے کے مطالبے کے تحت کیا گیا تھا۔ کئی کلومیٹر تک پھیلے اس مظاہرے کے دوران مظاہرین نے بوڈاپیسٹ برج کو بند کر کے ٹریفک روک دیا۔ اپریل میں وزیر اعظم کے دوبارہ انتخاب کرانے کے بعد یہ سب سے بڑا حکومت کے خلاف احتجاج بن گیا ہے۔ حجاب کے خلاف ایرانی خواتین کی حمایت میں اپنے بال کٹوانے والی یورپی یونین کی رکن پارلیمنٹ عبیر الصحاح نے کہا ہے کہ وہ ایرانی خواتین کو دکھانا چاہتی ہیں کہ انہیں سنا جا رہا ہے اور ان کی آواز یورپی پارلیمنٹ میں گونج رہی ہے۔ انہوں نے یورپی یونین کی خارجہ پالیسی کے سربراہ جوزف بوریل پر ناراضگی کا اظہار کیا ہے۔ یورپی پارلیمنٹ میں عراق میں پیدا ہونے والی سویڈش رکن سہلا نے کہا ہے کہ جوزف بوریل نے ایران میں مظاہروں کو روکنے کی کوشش کی ہے۔ دنیا کے سب سے باوقار نوبل انعامات کے اعلان کا سلسلہ جاری ہے۔ کیمسٹری کے نوبل انعام کا اعلان بدھ کو کیا گیا۔ 2 امریکی سائنسدانوں کیرولین آر بیرٹروزی اور کے بیری شارپلیس اور ڈنمارک کے سائنسداں مارٹن میلڈال نے مشترکہ طور پر کیمسٹری کا نوبل انعام حاصل کیا ہے۔ ان سائنسدانوں کو یہ ایوارڈ کلک کیمسٹری اور بائیو آرتھوگونل کیمسٹری کو فروغ دینے کے لیے ملا ہے۔ اور ناظرین، اب ایک نظر ڈال لیتے ہیں دلی سے شائع ہونے والے اردو اخبارات پر۔ تو دلی سے شائع ہونے والے اردو کے اخبارات پر سب سے پہلے نظر ڈال لیتے ہیں روزنامہ انقلاب کی سرخیوں پر، جس کے صفحہ اول کی ہی شہ سرخی ہے وزیر داخلہ امت شاہ کا کشمیر دورہ۔ مرکزی وزیر داخلہ امت شاہ نے کہا ہے کہ حکومت پاکستان کے ساتھ بات چیت کرنے کے بجائے کشمیر کے نوجوانوں کے ساتھ بات چیت کرے گی۔ جموں کشمیر کے سہ روزہ دورے پر یہاں موجود امت شاہ نے شمالی کشمیر کے بارہمولہ کے شوکت علی اسٹیڈیم میں ایک عوامی ریلی سے خطاب کرتے ہوئے یہ بات کہی ہے اور کہا ہے کہ بی جے پی سرکار پاکستان کے بجائے جموں کشمیر کے نوجوانوں کے ساتھ بات کرے گی اور ان کے مطالبات اور جو ضروری باتیں ہیں ان کو پورا کرے گی۔ اس کے بعد جو خبر اس میں شائع کی گئی ہے وہ ہم نے لی ہے کہ غم حسین کا اختتامی جلوس امام حسین عسکری کی شہادت پر برآمد، اور امروہہ میں یہ جلوس نکالا گیا ہے۔ ماہ محرم کی چاند رات سے ماہ ربیع الاول کی یہ تاریخ تک یہ نکالا جاتا ہے اور یہ آخری جلوس تھا جو اختتام پذیر ہو گیا۔ اس کے بعد بین الاقوامی صفحے سے جو ہم نے خبر لی ہے وہ آپ کو بتا دیں کہ امریکہ کا یوکرین کو مزید ہتھیار اور راکٹ لانچر دینے کا اعلان۔ کھیل کے صفحے سے جو ہم نے خبریں لی ہیں وہ آپ کو بتا دیں کہ ٹیم انڈیا اور
जनूबी अफ्रीका के ख़िलाफ़ आज वनडे सीरीज़ खेली जाएगी और उसी के हवाले से यहाँ पर एक ख़बर शाये की गई है कि नई टीम इंडिया में नौजवान खिलाड़ियों के लिए ये सुनहरा मौका है। इसके बाद एक और ख़बर यहाँ पर खेल के सफ़े पे शाये हुई है कि फ़ीफ़ा आलमी कप के शायकीन के लिए कोविड टेस्ट और हेल्थ इंश्योरेंस और मुनासिब लिबास लाजमी कर दिया गया है। 20 नवंबर 2022 से फ़ीफ़ा आलमी कप का आगाज़ होने जा रहा है। रोज़नामा राष्ट्रीय सहारा से जो हमने सुर्खियां ली हैं वो आपको बता दें कि मुल्क भर में दशहरे का त्यौहार धूमधाम से मनाया गया और ये त्यौहार जो है वो बुराई पर अच्छाई की फतह की अलामत माना जाता है। इसके अलावा सरकार पूरे मुल्क में तेज़ रफ्तार तरक्की के लिए पुरअज़्म है। वज़ीर आज़म नरेंद्र मोदी ने बुध को हिमाचल प्रदेश के बिलासपुर में विजयदशमी त्यौहार के मौके पर ये बात कही। उन्होंने कहा है कि पूरे मुल्क में तेज़ रफ्तार तरक्की के अपने अज़्म को सरकार एक बार फिर से दोहरा रही है। वहीं सयाहों को वॉच टावर से ताजमहल और आगरा किला देखने की सहूलत यहाँ पर मिलेगी। अच्छा, ये केमिस्ट्री के नोबल इनाम की जो खबर है ये भी यहाँ पर ली गई है। अखबार ने ली है कि केमिस्ट्री का नोबल इनाम 3 साइंसदानों को दिया जाएगा। इसके बाद भी जो खबर ली है वो आपको दिखा देते हैं। तो आज उर्दू के अखबारात में बस इतना ही। आगे बढ़ते हैं और बात करते हैं खेल की खबरों की, जहां भारत और जनूबी अफ्रीका के दरमियान 3 एक रोज़ा क्रिकेट मैचों की सीरीज़ का पहला मुकाबला आज उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में दोपहर 1:30 बजे से खेला जाएगा। दूसरा मुकाबला 9 अक्टूबर को रांची में और तीसरा और आखिरी मैच 11 अक्टूबर को दिल्ली में होगा। गुजरात में जारी कौमी खेलों में आज तैराकी, तीरंदाजी और कई तमगे दांव पर होंगे। इसके साथ साथ बॉक्सिंग के ग्रुप मुकाबले भी आज खेले जाएंगे। इसके अलावा हॉकी, फुटबॉल और गोल्फ के मुकाबले भी मुनक़िद किए जाएंगे। इन गेम्स में अब तक सर्विसेज की टीम ही गालिब रही है। वो सबसे ज़्यादा सोने के तमगों के साथ सरफहरिस्त है। हरियाणा दूसरे नंबर पर है जबकि महाराष्ट्र तीसरे नंबर पर है। और अब जान लेते हैं मुल्क भर के मौसम का मिजाज। और अब वक्त हो चला है आपसे रुखसत होने का, लेकिन जाने से कबल आपको बता दें कि आज मशहूर फिल्मी अदाकार विनोद खन्ना का यौम पैदाइश है। आपको छोड़े जाते हैं उनके कुछ खूबसूरत नगमों के साथ। आप इनका लुत्फ लीजिए और हमें दीजिए इजाज़त। आदाब। कोई होता जिसको अपना हम अपना कह लेते यारो, पास नहीं तो दूर ही होता, लेकिन कोई मेरा अपना। बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो। बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो। रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के। ओ राही
मगर रुत नहीं वो, मेरे साथ बरसात भी रो पड़ी है, लगी आज सावन की फिर वो झड़ी है।